संगवारी हो, स्क्रीन में आप मन ये सोन चांदी ला देखत हावो ना, एकर कीमत हरे 80 लाख रुपया। अउ एला चोराए रिहिस हवे दू झन नाबालिग टूरा मन हा, जेमे से एक आरोपी अभी पुलिस के हिरासत में हे। जी हाँ संगवारी हो, बीते दिन रायपुर के शंकर नगर में लक्ष्य ज्वेलरी में बड़े चोरी के वारदात आगू आए रिहिस हवे, जेमा पुलिस ह लगातार छानबीन करत रिहिस हवे अउ आरोपी मन तक पहुंचे के पूरा कोशिश में लगे रिहिस हवे। अब ऐसे में जो है ये पूरा मामला में छानबीन करे के बाद एक आरोपी ला पुलिस ह हिरासत में लीस रिहिस हवे, लेकिन वहीं दूसर आरोपी जो है पुलिस से डरा के, कार्रवाई के डर से ओहा अपन आप ला फांसी लगा डरे रिहिस हवे। आप मन ला बता देथन संगवारी हो कि जउन मुख्य आरोपी रिहिस हवे, जेकर उम्र 17 साल के रिहिस हवे, अब वो ये दुनिया में नहीं हवे, काबर कि ओहा चोराए टाइम में ओहा सोन चांदी ला चोराए तो रिहिस हवे अपन दोस्त के साथ में मिलके, लेकिन ओकर बाद धराए के डर ले ओहा अपन आप ला ही जो है ये दुनिया से खत्म कर लिस हवे। बात कुछ ऐसे ही संगवारी हो कि शनिचर के दिन हरे, जब ये दू झन टूरा मन ह बाइक में सवार होके पहिली त वो ज्वेलरी दुकान पहुंचिस हवे, अपन चेहरा ला पूरा तरीके से कपड़ा में तोप दे रिहिस हवे, ताकि कोनो चीन मत सके कहिके। अउ अंदर खुसरे के बाद पूरा अपन झोला में भर के लगभग 80 लाख रुपया से ज्यादा के सोना चांदी ला धरिस हवे, ओकर बाद फरार हो गे रिहिस हवे। सबले पहिली दुनों झन ह सोचिन हवे कि अतेक बड़े हाथ मारे हन, चल आज पार्टी करथन, ऐश करथन कहिके गरियाबंद के पांडुका में जाके एमन ह बढ़िया पार्टी शार्टी करिन हवे अउ बिहनिया के रायपुर लौटिन हवे। लेकिन वही दूसर दिन रविवार रिहिस हवे, जेकर कारण दुकान नहीं खुलिस हवे। लेकिन सोमवार के दिन में जब दुकान वाला ह अपन दुकान ला खोले बर पहुंचिस हवे, त ओकर होश उड़ गे कि अतेक अतेक सोना चांदी आखिर गिस त गिस कहाँ, ऐसे कहिके। जब मामला में पूरा छानबीन करे गिस, खोजबीन करे गिस, तब पुलिस ह जो है डॉग स्क्वाड के टीम ला बलाए रिहिस हवे। अउ वो जन स्निफर डॉग रिहिस हवे, ओहा दौड़त दौड़त जो है सीधा कालीनगर अउ गांधीनगर जाके खड़े हो गे। अब होना का रिहिस हवे, पुलिस वाले मन ला शक हो गे कि इही एरिया के कोनो लड़का हरे, जेन ह ऐसे काम करे कहिके। जब छानबीन करे गिस, त एक झन नाबालिग ला गिरफ्तार करे के बाद में पूछताछ करिस हे बने कड़ाई से, त ओहा बताइस हवे कि हाँ, मोर एक झन अउ दोस्त हवे, उही मुख्य आरोपी हरे, उही ह मोला दिमाग दे रिहिस हे, ऐसे कहिके। ये दोनों झन ह पहिली प्लानिंग करिस हवे, पहिली ले आए जाए त ओला देखत रहय, कब बंद होथे, कब खुलथे, कतना टाइम एहा दुकान बंद होथे, रास्ता में कब कब कोन आना जाना नहीं करे, ऐसे कहिके पहिली ले रेकी करत रिहिस हवे। उही दौरान एमन चोरी के बड़े वारदात ला अंजाम दे रिहिस हवे संगवारी हो। लेकिन आप मन सोचो कि वो नाबालिग हा, जेन मुख्य आरोपी रिहिस हवे पूरा कांड के, ओहा फांसी लगा लिस हवे, काबर कि ओकर घर में वैसे तो ओकर माँ बाप नहीं रिहिस हवे, अपन बहिनी मन संग रहाय। अब आप मन सोचो संगवारी हो कि ओहा अतना ज्यादा डर्रा गे रिहिस हवे पुलिस कार्रवाई से, पुलिस मन ला देख के ओकर पसीना छूटे ले शुरू हो गे रिहिस हवे, जेकर कारण ओहा सोचिस हे कि मैं अब जेल जाहूँ, मोर ऊपर कार्रवाई होही, मोर जीना ऐसे भी मुश्किल हो जाही कहिके ओहा सीधा ये दुनिया ले ही जो है अपन आप ला खत्म कर चुके हावे। ऐसे में संगवारी हो, जब ऐसन मामला आथे तब बड़े सवाल ये उठथे कि आखिरकार नाबालिग मन ला अतेक पैसा के जरूरत काबर पड़त हावे कि ओमन ह ऐसे बड़े-बड़े घटना मन ला अंजाम देवत हावे। एमे गलती परिवार मन के भी घलो हवे संगवारी हो कि आजकल के समय में अगर लइका ह देर रात के बाहर हावे त परिवार वाले मन खोजे ले नहीं जाए कि लइका गे कहाँ ऐसे कहिके। अउ आजकल के लइका मन घलो ऐसे ही संगवारी हो, माँ बाप कतनो समझा ले लेकिन ओमन ह बात माने ले नहीं करे। फिलहाल ये पूरा मामला में आप मन के का राय हे तेला बताओ।